भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रोड़ा सभी के स्वागत बा। बता रहल बानी कि ई खबर भोजपुरी के हॉट स्टार कहाए वाली एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री मोनालिसा से जुड़ल बा। जी हाँ, मोनालिसा के रोड़ा सभी भली भांति जानो तनी पहचानो तनी। मोनालिसा कोनो परिचय के मुहताज नहीं की। तो जी हाँ, खबर हम विस्तार से बताई। ओकरा से पहले रोड़ा सभी से एगो छोटा सा आग्रह करो तनी कि रोड़ा सब अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर ले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे ये वीडियो के लाइक भी कर दी। जी हाँ, आप देर ना करते हुए खबर की तरफ लेके चलतनी। तो बता रहल बानी कि भोजपुरी के सुपर स्टार अभिनेत्री यानी मोनालिसा काफी दर्जनों फिल्म सुपरहिट दे चुकल बाड़ी। जौन भोजपुरी में चाहे पवन सिंह के साथे, चाहे दिनेश लाल यादव निरहुआ के साथे, चाहे वो रवि किशन के साथे होके, लेकिन अपन भोजपुरी दुनिया में एगो जलवा एगो काफी पहचान बना चुकल बाड़ी। जौन अभी तक कोनो परिचय के मोहताज नहीं। मोनालिसा रोड़ा सभी भली भांति जानत पहचानत भी मानी, लेकिन कुछ दिन से भोजपुरी इंडस्ट्री से काफी दूर बाड़ी मोनालिसा। जी हाँ, लेकिन एगो बहुत बड़ा ब्रेकिंग न्यूज बावे जौन रोड़ा सभी के बीच बतावे आ रहल बानी। जी हाँ, बतावे खातिर हम आइल बानी। तो बता रहल बानी कि भोजपुरी के सुपर स्टार यानी हॉट स्टार कहाए वाली एक्ट्रेस मोनालिसा बहुत जल्द भोजपुरी इंडस्ट्री में पुनः वापसी करे जा रहल बाड़ी। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी, रोड़ा एकदम सही सुन रहल बानी। ई 100% सही खबर बा। जी हाँ, बता रहल बानी कि भोजपुरी के हॉट एक्ट्रेस कहे वाली मोनालिसा पुनः भोजपुरी इंडस्ट्री में वापसी कर चुकल बाड़ी और बहुत जल्दी उनकर फिल्म पर्दा पर भी देखे के मिले जा रहल बा। जी हाँ, रोड़ा सभी के इहो बता देल चाहते हैं कि बहुत जल्द यानी कि लगभग 2 महीना के अंदर रोड़ा सभी के भोजपुरी के हॉट एक्ट्रेस कहाए वाली अभिनेत्री मोनालिसा के फिल्म भोजपुरी के बहुत बड़ा पर्दा पर दिखे के मिली। जी हाँ, ई खबर वाला सभी के क्वेश्चन लागल, आपन राय कमेंट बॉक्स में रखें और साथ ही साथ दोस्त यार में शेयर दबा के करी।